चांदवानी आहे। मां पहिरों दर्जो पढ़ंदो आहियां। मां बैरागढ़ में रहंदो आहियां। मां दीपमाला, मुंहिंजो स्कूल जो नालो आहे दीपमाला पागारानी संस्कार पब्लिक स्कूल। मुंहिंजी कविता आहे बांदरमल जी छटी पुरानी। बांदरमल जी छटी पुरानी, चैन हनन ते आहे कहाणी। बांदरमल जी छटी पुरानी, चैन हनन ते आहे कहाणी। जॾहिं बि करे वसकारा, छुटन छटीअ मां थाने सारा। करे पुसाए पाणी पाणी, बांदरमल जी छटी पुरानी, चैन हनन ते आहे कहाणी। जॾहिं थिए तो उस खां व्याकुल, चवे छटीअ ते बांदरमल को। थिए उन्हार में भी सानी, बांदरमल जी छटी पुरानी, चैन हनन ते आहे कहाणी। कुलाए रखी बंदूक बनाए, पुछंदो आहे कोत ॿुधाए। बेके वई छा घर जी राणी, बांदरमल जी छटी पुरानी, चैन हनन ते आहे कहाणी। इहे तव्हांजी महिरबानी।